Presented by BNS Entertainment। अलवा सुथनी BS इंटरटेनमेंट। यार तोरार के बीच अगला बिल्लू के कॉमेडी तोरार के कान में ईयरफोन डाल ला। ई वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया जाय छे। दिल दिमाग पर ले लियो, दिल दिमाग पर ले लो तो भैया दिल फाट के हाथ में आ जेता। रात भर से जिया पर की करे छ, कुछ करे छ त ओकरा मुंह में बैगन घुसा दो। प्यार दिन में चाहे छा वो बात तो सही छे। अगर दिन में प्यार देबो तो दर्शक कुत्ती लोग ले जेता मारे ला पंप। अगर रात में तू देबो तो ओकरा लोग चल जेता। ठीक मजा मारे दे जब न दिन के बंसी भैया दिन में मजा मारे नहीं दे छा तो ओकरा मारा मुंह में केला दे के दिन में उठा के ले जा लेटिंग रूम में। ओकर बाद करियो दिन में प्यार हम बहिन के जत्ते एकरा में मजा छा ओकरा बहिन ओते मजा नहीं छा। वो बिल्लू से रात में करने छा भर दिन प्यार। भैया सब ई वीडियो तोरार के केहन लागला? वीडियो अगर अच्छा लागला तो जा चैनल के कस के दबिया से काट दियो।